तो जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग के वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आप मन कैसे हा, कमेंट करके जरूर बताहा। तो संगवारी हो, आज मैं मिलाने वाला हवं एक खास शख्स से, जोन हा मोर लाइफ के बहुत बड़े कीमती हवय, कोहिनूर हवय। तो संगवारी हो, चला मैं मिलात हवं मोर बेटी से। आज के ब्लॉग में मोर बेटी ही रही, इंट्रोड्यूस कराहा अपन बेटी से। 2 साल पहली, का बोलथे, वीडियो डालत हवं, तो 2 साल पहली मोर बेटी कैसना रहिस हवय, अउ बहुत छोटे रहिस हे, छोटे में देखे रहे हवा थोड़ा बहुत, ज़्यादा तो नहीं लाए रहे वीडियो में, लेकिन थोड़ा बहुत ही लाए रहे हवा। तो अभी देखात हवं कि अब बड़े बाढ़े के बाद, 2 साल के बाद में मोर बेटी कितना चंचल हो गई, कितना नटखट है, कितना बदमाश है और अच्छा लगथे। तो संगवारी हो, मैं मिलात हवं अपन बेटी से। तो कैसे, जय जोहार बोल, जय जोहार संगवारी हो कही। चल दादू तय कही। ए हरे संगवारी हो मोर बेटी। कैसे बम की तरह खड़ा हो गया रे। और ए हरे वह वासु, एला भी ए वीडियो में भी बहुत बार आ चुके संगवारी हो। और ये छोटे रहिस हे, वह छोटे रहिस हे तब गोलू मोलू रहिस हे, अभी भी गोलू मोलू ही हवय, लेकिन बहुत बदमाश है, बहुत ज़्यादा ही बदमाशी करथे मन ह। और ये और बेटी का नाम है? हैं? नोनी। और भात रांध रहे हो? हाँ। का सब्जी बनाए है दाई? आलू। आलू? हाँ, भाजी। भाजी? हाँ। दादू, तय का सब्जी बनाए हस? आलू। ये रट्टू तोता हरे। तो संगवारी हो, ए दे हरे टुकटुक, पहले नानचुर रहिस हे, अभी बहुत बड़े हो चुके। कैसे टुकटुक? जे लेकिन बाढ़त हे तो टुकटुक ह बदमाश होत जाथे। नहीं संगवारी हो, ये बहुत ना सीधा सादा लइका हे, लेकिन जितना भी भड़कथे ततका में। रोना, रोना पसंद है। ओला रोना पसंद है, बहुत रोथे। काय करत हे तुमन हा? खेलत हे दोनों झन। मैं निकला। तो संगवारी हो, तो संगवारी हो, आज के मौसम ना अच्छा हवय, काबर कि आज, कल से तो, कल के तो ना टप्पा लग गे हवय, लेकिन का बोलथे, मैं तो सोचत रहे बहुत घाम वाम करही के, लेकिन आज का बोलथे ना, मौसम ठंडा हवय, अच्छा लगत हे आज के मौसम हा। और आप मन के तरफ मौसम कैसे है, कमेंट करके जरूर बताहा। और का सब्जी बनाने वाला? तो संगवारी हो, मैं हा ना मोर घर सब्जी नहीं हवय, का सब्जी बना मोर खुद पता नहीं है। देख सकत है मन हा, देखा संगवारी हो कैसे बैठे हवय। देखा तोर बेटू ला, बहुत प्रेम करथे संगी हो, एहा अपन बेटी करा। बेटी ये बोलथे। दे तोर बेटी ल दे। दे ना। और ये हरे मोर मिस्टर। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग के वीडियो में। और 2 साल बाद रूबरू होए के मौका मिलिस हवय। खैर, लंबा सफर होथे, लेकिन मया दुलार जैसने पहली देत रहे, वैसने देत रही संगवारी हो। बस आप ही मन हमर असली धन हो। और बाकी हमन निर्धन तो नहीं हन, क्योंकि आप मन हव साथ में। बाकी आप मन के फुल एंटरटेनमेंट करे के पूरा प्लान हवय, लेकिन अंत तक बने रहिहा तो मजा आही। तुमन काबर बैठे है? कुची मा? Why? Why? Why you are sitting in कुर्सी? चेयर। चेयर। बाहुबली। भाजी बनाबे ना, भाजी बनाबे तेल तो ओखर अलग से बनाबे। त संगवारी हो, अब तक मोर वीडियो में बने रहा, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। त यही में मैं अपन वीडियो के एंड करथंव और मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर बेटी ला देखे हव आप मन ह, और का बोलथे, आगे भी मोर वीडियो में इसने देखत रही। अभी ना संगवारी हो, बहुत घाम हो गई है। तब तक के लिए टाटा, बाय बाय।